शुक्लांबरं धरं विष्णु शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये। श्रुते सकलकल्याणं जगत जायते हरि शंख चक्र गदा पाणि द्वारका नीलायोच्युत गोविंद पुंडरीकाख्यं रक्ष्यमां शरणागत रक्ष्यमां शरणागत। ओं पार्थाय प्रतिबोधितां भगवत नारायण स्वयं व्यासेन ग्रथिता पुराण मुनिना मध्ये महाभारतम्। अद्वैतमृतवर्षिणी अष्टादश भगवती अष्टादशाध्यायिनी मम त्वमनुसन्धामि भगवद्गीते भवद्भीषिणी। नमस्ते तु व्यास विशालबुद्धिफुलारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्ण प्रज्वालित ज्ञानमय प्रदीपः ज्ञानमय प्रदीपः। ॐ वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्ण वन्दे जगद्गुरुं कृष्ण वन्दे जगद्गुरुं। हरि ओम। प्रिय सज्जनवृंद, आजिर श्रीमद् भागवत गीता पठन और प्रवचनर ये पावन परिसर को आपण मानक स्वागत जनाऊँ। ए पर्यंत आमे माने परमशास्त्र जो श्रीमद् भगवत गीता आज आमे से श्रीमद् भगवत गीतार 21 नंबर श्लोक पर्यंत पठन कर सारी। आज आमे 22 नंबर श्लोक रु 25 नंबर श्लोक पर्यंत आवृत्ति करिबा एवं ताकू बुझिबा को चेष्टा करिबा। ताहेले जेतेबेले आमे प्रथम अध्यायर प्रथम श्लोक पढ़ी सेठी धृतराष्ट्र संजय को पचारि, हे दिव्यद्रष्टा संजय, मोर पिला माने एवं पांडव माने सेठारे कौन कले? जो धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र से माने समवेत होइथिले सेठारे कौन कले? तांकर प्रथम प्रश्न थिला जे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता जुजुत्सवः मामेका पांडवाश्चैव किं कुर्वत् संजय। तेणु व्यासंग द्वारा दिव्य दृष्टि प्राप्त संजय को धृतराष्ट्र पचारि, हे संजय, मोर पिला माने एवं पांडव माने से जो धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र एकाठी हेले तापर से माने कौन कले? एहार उत्तर देवाकू जाई संजय तांको कुरुक्षेत्र दृश्य गोटे गोटे कही आसथिले। जे प्रथमे दुर्योधन गले, से द्रोणों पाखरे उपस्थित हेले एवं तांको उभय पटर सैन्य मानकर कथा कहिले, सेपटर वीरमान कथा बुझेले, एपटे जो वीरमान अछन तांको कथा बुझेले, किंतु द्रोण नीरव रहिले। ए कथा देखी भीष्म पितामह भीष्म शंखनाद कले एवं से भली शंखनाद कले जहाँकि सिंह विक्रमर शब्द भली हैला, सिंहर रड्डी भली शब्द हैला। ताहा देखी कौरव पक्षर अन्यान्य वाद्य मध्य सब बाजी उठिला। पांडव माने मध्य उत्साहित हेई 18 जन बड़ बड़ योद्धा से माने तांकर शंखनाद कले एवं ए शंखनाद शुणिला पोरे दुर्योधन तथा तांकर जो माने मित्र थिले बा तांकर जो माने सहयोगी सब आसीथिले युद्ध करिया पई तांको पक्षरे समस्तंकर हृत्कंप जात हैला। काहेकि ना सेमाने तो अपराधी, सेमानंकर मनरे द्वंद्व भय जे काले आमर किछि अनिष्ट हो जीव कि, एमाने तो अधर्म रे अछंती, तेणु तांकर सबु बेले भय काले आमर पराजय हो जीव कि।
तेणु एहीपरि भावरे 1 नंबर श्लोक रु 21 नंबर श्लोक पर्यंत आलोचना करा जाइथा। तापरे प्रकृत गीता आरंभ हैला 20 नंबर श्लोक रु एवं ताहा होची अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृते शस्त्र संपाते धनुर्दम्य पांडवः ऋषिकेशं तदा वाक्यम् इदम् आह महीपते सेनोरुभयोर्मध्ये रथस्तापमि अच्युतः। तेणु ए पर्यंत आमे पाठ करथिली। तो एठी कोन हला ना युद्धर समस्त विवरणी धृतराष्ट्र को कही सारला पोरे से युद्ध पर कौन होउची से जो शंखनाद कले वाद्य सब बाजी उठिला तापरे जो कथाटी हैला से कथाटी से कहले अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा एहा परे अर्थ से सब दृश्यर कथा कही गले तापरे कौन हैला बोली से कहवा को जाउचंदी जे कौरव पक्षर सैन्य सज्जा देखिबा पाई पांडव श्रेष्ठ अर्जुन श्रीकृष्ण को कहले हे महाभाग मो रथ सेनोर्भय मध्ये उभय सैन्यंग मध्य भागरे ने स्थापन करंतु। तेणु ऋषिकेशं तदा वाक्य इदम आह महीपते सेनोर्भयो मध्ये रथम स्थापयामि अच्युत। तेणु सेनार दुई सेनांक मझिरे मोर रथ को नहीं स्थापन कर। तापर कौन है आम पाठ करवा। तापर कथा है जावत निरीक्ष्य हम योद्धुकामान् अवस्थितान् कैमया सह योद्धव्यम अस्मिन् रण समुद्यमे जोत्स्यमानान् वक्ष्येऽहं जय तत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रिय चिकीर्षवः एवमुक्ता हृषिकेश गुडाकेशेन भारत सेनोर्भयो मध्ये स्थापयित्वा रथोत्तमः एवमुक्त्वा हृषिकेश गुडाकेशेन भारत सेनोर्भयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमः भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषां च वहीक्षिताम् उवाच पार्थ पश्येतां समवेतान् कुरुनीति। तेणु 22 नंबर श्लोक रु 25 नंबर श्लोक पर्यंत आम पाठ कले एवं यार सरल भावार्थ आम जानिबा। यार सरल भावार्थ है जे अर्जुन श्रीकृष्ण को कहले एही रणक्षेत्र मु काहा काहा सह युद्ध करी से ही युद्धाभिलाषी मानू मुझे भल भाव देखिए राज्य अपहरणकारी ये जो दुर्योधनर सहायता करने केउ केउ राजा माने बा केउ केउ योद्धा माने उपस्थित होइछन्ति ताहा मुझे संदर्शन करी। यहाँ पर संजय कहले हे राजा अर्जुन एपरी कहिबारु भगवान श्रीकृष्ण भीष्म द्रोण प्रभृति रथी माने उपस्थित होइथिबा जागा को नहीं रथटी की स्थापन कले। दुई सैन्यंग मझामझी स्थान एवं भीष्म द्रोण प्रभृति वीर माने सब ठिया होइचंदी सेई जागारे नहीं श्रीकृष्ण रथटी की ठिया कले एवं कहिले हे पार्थ वर्तमान तुम्हें कौरव पक्षर यही वीर मानू लक्ष्य कर। ताहले ये सरल भावार्थ। तार पद्यानुवाद कौन? तार पद्यानुवाद होची
କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହିଁ ପାର୍ଥ କହି ଉଭୟ ବଳ ମଧ୍ୟେ ନେଇ ମୋ ରଥ ରଖ ନାରାୟଣ ଯେ ଯୋଦ୍ଧା ମୋ ସହିତ ରଣ ଦେଖିବି ତାହାଙ୍କ ବଦନ ଯେ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ଆଗମନ ଯେ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ମତ ହୋଇ ପୁଣି ତାହାଙ୍କୁ ଦେଖିବଇ ଦୁଷ୍ଟ ସ୍ୱଭାବ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ହିତେ ଯେ ଏଥେ ଆଗମନ ଯେ ଯୁଦ୍ଧ ଇଚ୍ଛୁକେ ଦେଖିବି ତା ସହ ମୁଁ ଯୁଦ୍ଧ କରିବି। ସଞ୍ଜବାଜ ହେ ରାଜା ଶୁଣ ମନ ଦେଇ ଅର୍ଜୁନ ବାକ୍ୟେ ଯଦୁ ସାଇ ନନ୍ଦୀ ଘୋଷକୁ ବାହି ନେଲେ ନନ୍ଦୀ ଘୋଷକୁ ବାହି ନେଲେ ଦୁଇ ପକ୍ଷ ମଧ୍ୟରେ ରଖିଲେ। ତାହେଲେ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଯେଉଁ ଶ୍ଲୋକ ଗୁଡ଼ିକର ପଦ୍ୟାନୁବାଦ ଏବଂ ଗଦ୍ୟାନୁବାଦ ବୁଝିଲେ, ବର୍ତ୍ତମାନ ତାର ତଥ୍ୟ ଏବଂ ତତ୍ତ୍ୱ ସମ୍ପର୍କରେ ଟିକେ ବୁଝିବା। କାହିଁକି ନା ଶାସ୍ତ୍ର କହିଲେ ତତ୍ତ୍ୱ ବୁଝିଲେ ତୁଟେ ଭ୍ରାନ୍ତି ଭବସାଗରୁ ତରିଯାନ୍ତି। ତେଣୁ ତା ଭିତରେ କ'ଣ ତତ୍ତ୍ୱ ରହିଲା? ଅର୍ଜୁନ କହିଲେ ଯେ ଯୋଦ୍ଧୁ କାମାନ ଅବସ୍ଥିତାନ, ସେ ଯେଉଁ କହିଲେ ଯେ ଏଠି ଯେଉଁମାନେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇଛନ୍ତି ଯାବତ ନିରୀକ୍ଷାହମ୍ ଯୋଦ୍ଧୁ କାମାନ ଅବସ୍ଥିତାନ, ମୁଁ ଟିକେ ନିରୀକ୍ଷଣ କରିବି। ନିରୀକ୍ଷଣ କରିବା ଏବଂ ଦେଖିବା ଭିତରେ ତଫାତ୍ ଅଛି। ଆମେ ଦେଖିବା ଗୋଟେ ସାଧାରଣ ଭାବରେ ଦେଖିଦେଲେ ଆମ ଗଛଟି ଅଛି, କିନ୍ତୁ ଗଛକୁ ନିରୀକ୍ଷଣ କରିବି ଅର୍ଥ ଏଥିରେ କେତେ ଫଳ ଅଛି, କେତେ ଫୁଲ ହେଇଛି, କେତେ ପତ୍ର ଅଛି, ସମସ୍ତ ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ମୁଁ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବି ମନ ଦେଇକି, ତାକୁ କୁହାଗଲା ନିରୀକ୍ଷଣ। ତେଣୁ ମୁଁ ଟିକେ ନିରୀକ୍ଷଣ କରିବି ଯୋଦ୍ଧୁ କାମାନ ଅବସ୍ଥିତାନ, ଏଠିକି ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ଯେଉଁମାନେ ଆସିଛନ୍ତି। କାହିଁକି ସେ ନିରୀକ୍ଷଣ କରିବେ ବୋଲି କହିଲେ? କାରଣ ଏଇ ଯେଉଁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଇଏ ହେଉଛି ଗୋଟିଏ ଦୁଷ୍ଟ ବ୍ୟକ୍ତି। ଦୁଷ୍ଟ ବ୍ୟକ୍ତି କି କେଉଁ ଲୋକମାନେ ସମର୍ଥନ କରିବା ପାଇଁ ଆସୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ମୁଁ ଟିକେ ଦେଖିବା ପାଇଁ ଯାଉଛି ଏବଂ ମୋତେ ସେନାର ମଝି ଜାଗାରେ ନେଇ ଠିଆ କର। କାହିଁକି ନା ପାଣ୍ଡବ ପକ୍ଷ ହେଉଛି ଧର୍ମ ପକ୍ଷ, କୌରବ ପକ୍ଷ ହେଉଛି ଅଧର୍ମ ପକ୍ଷ। ଧର୍ମ ଏବଂ ଅଧର୍ମ ଏଇ ଦୁଇର ମଧ୍ୟଭାଗରେ ମୋର ରଥକୁ ଟିକେ ରଖ ନେଇକରି, ଏବଂ ସେଇ ରଥରେ ମୁଁ ଟିକେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବି ବସିକିରି ଯେ କେଉଁ ଲୋକମାନେ ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି। ଯୋଚ୍ଛାମନମ୍, ସେ ଯେ କହିଲେ ଯୋଦ୍ଧୁ କାମାନ ଅବସ୍ଥିତାନ ଯାବତ ନିରୀକ୍ଷାହମ୍ ଯୋଦ୍ଧୁ କାମାନ ଅବସ୍ଥିତାନ କୈମୟୀ ସହ ଯୋଦ୍ଧବ୍ୟମ୍ ଅସ୍ମିନ୍ ରଣ ସମୁଦ୍ୟମେ। ଏଇ ରଣର ଯେଉଁ ଉଦ୍ୟମ ହେଉଛି, ଏଇ ଉଦ୍ୟମ ପାଇଁ କେଉଁମାନେ ଆସିଛନ୍ତି ଆମ ବିପକ୍ଷରେ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ। ତାପରେ ସେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଜ୍ୟୋଚ୍ଛମାନାନ ବେକ୍ଷ ଅହମ୍ ଏତତ୍ର ସମାଗତମ୍, ଅର୍ଥାତ୍ ଯୁଦ୍ଧ ଇଚ୍ଛାରେ ଉତ୍ସାହିତ ହେଇ କେଉଁମାନେ ସବୁ ଆସିଛନ୍ତି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବେ ଆମ ବିରୁଦ୍ଧରେ। କାହିଁକି ନା ସେ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଯେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ହେଉଛି ଗୋଟିଏ ଦୁଷ୍ଟ ବ୍ୟକ୍ତି ଏବଂ ସେ ପିଲାଟି ବେଳୁ ପାଣ୍ଡବମାନଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ହଇରାଣ କରିବା, ଅପଦସ୍ତ କରିବା, ଅପମାନିତ କରିବା ଏବଂ ଏପରିକି ତାଙ୍କୁ ମାରିଦେବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଉଦ୍ୟମ କରିଛନ୍ତି। ଏହା ସର୍ବଜନ ବିଦିତ। ସବୁ ଲୋକମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଯେ ପାଣ୍ଡବମାନେ ହେଉଛନ୍ତି ସରଳ, ଧର୍ମଜ୍ଞ ଏବଂ ସେମାନେ ବଳିଷ୍ଠ ହେଲେ ମଧ୍ୟ ନମ୍ର, ଧୀର। କିନ୍ତୁ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ହେଉଛନ୍ତି ଦୁଷ୍ଟ ପ୍ରକୃତିର। ସେ ତାଙ୍କୁ ପଦେ ପଦେ ଅପଦସ୍ତ କରିବା, ଅପମାନିତ କରିବା ଏବଂ ବିନାଶ କରିବା ପାଇଁ ଉଦ୍ୟମ କରିଛନ୍ତି। ତେବେ ଏଭଳି ଜଣେ ବ୍ୟକ୍ତିକୁ
ଯେଉଁ ରାଜାମାନେ ତାର ସାଥୀ ହେଇ ପାଣ୍ଡବଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଅର୍ଜୁନ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। କାରଣ ଏମାନେ ଏଇଭଳି ମିତ୍ର ଯେ ଜଣେ ଦୁଷ୍ଟକୁ ତାର ଦୁଷ୍ଟ ଭାବ ବୃଦ୍ଧି କରିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଅଥଚ ତାର କେମିତି ଏଇ ଦୁଷ୍ଟ ବୁଦ୍ଧିଟା ସମାଧାନ ହେଇଯିବ, କେମିତି ସେ ପବିତ୍ର ପଥରେ ଚାଲିବ, କେମିତି ସେ ଧର୍ମଜ୍ଞ ହେବ, ଏଭଳି ସେ ମିତ୍ରମାନେ ତାକୁ ବତଉ ନାହାନ୍ତି। ସେ ବରଂ କେମିତି କୁପଥରେ ଆହୁରି ଅଗ୍ରସର ହେବ ତାକୁ ସେଇ କଥା ବତଉଛନ୍ତି, ତାକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି। ଫଳରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନର ତ ବିନାଶ ଘଟିବ, କାରଣ ସେ ଅଧର୍ମରେ ଅଛି, ଅଧର୍ମ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଧ୍ୱଂସ ହେବ। ତା ସହିତ ଏଇ ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ଧ୍ୱଂସ ହେଇଯିବେ। ତେଣୁ ଏଇଟା ଦେଖିବା ପାଇଁ ଅର୍ଜୁନ ସେ ଲୋକମାନଙ୍କ ମୁହଁକୁ ନିରୀକ୍ଷଣ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି ଯେ ଏମାନେ ଏଇଭଳି ମିତ୍ର। ତାମାନେ ଏମାନେ ହେଉଛନ୍ତି ଗୋଟିଏ କପଟ ମିତ୍ର। ପ୍ରକୃତ ମିତ୍ରର କର୍ତ୍ତବ୍ୟ ହେଉଛି ବନ୍ଧୁକୁ ଯଦି ଅପଥରେ ଯାଉଥିବା ବା ଅଧର୍ମରେ ଯାଉଥିବ ତାହେଲେ ତାକୁ ସେ ଭଲ ବାଟକୁ ଆଣିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବେ। କିନ୍ତୁ ଜଣେ ଅଧର୍ମୀକି ପୁଣି ଅଧର୍ମ ମାର୍ଗରେ ଯିବା ପାଇଁ ଯେଉଁମାନେ ସହାୟତା କରନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଉତ୍ସାହିତ କରନ୍ତି, ସେମାନେ ମିତ୍ର ପରି ଦିଶୁଥିଲେ ମଧ୍ୟ ପ୍ରକୃତରେ ସେମାନେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଭୟଙ୍କର ଶତ୍ରୁ। କାରଣ ମନେକର ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ମଦ୍ୟପାନ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଯଦି ତାଙ୍କ ମିତ୍ରମାନେ ଉତ୍ସାହିତ କରିବେ, ହଁ ଗୋଟେ କ'ଣ ବୋତଲ ପିଇଲେ 2-4 ବୋତଲ ପିଇଲେ ତୋର ଗୋଟେ ପ୍ରକୃତ ପୁରୁଷ ତୁ ନା, ତେଣୁ ଏଟା ଯଦି ସେ କହିଲେ ତାହେଲେ ତାକୁ ସେ ମରଣର ବାଟ ବତେଇ ଦେଲେ। କିନ୍ତୁ ସେ ଯଦି ବୁଝେଇ ପାରିଲେ, ଆରେ ଭାଇ ମଦ୍ୟ ମରୁ ମରିଯିବୁ, ତୁ ତାକୁ ଖା ପିଇନି, ଦରୁ ଦରିଦ୍ର ହେଇଯିବୁ, ଏ ମଦ ଇଏ ହେଉଛି ଦୁଇଟା ନେଗେଟିଭ ଜିନିଷ। ମରୁ ମୃତ୍ୟୁ ସୁନିଶ୍ଚିତ, ଦରୁ ଦରିଦ୍ର ହେବା ସୁନିଶ୍ଚିତ। ତେଣୁ ତୁ ଏ ବାଟରେ ଯାନି। ଯିଏ ସତ୍ମିତ୍ର ସେ ଏ କଥା ବତାଏ। କିନ୍ତୁ ଯିଏ କପଟ ମିତ୍ର ସେ କହିବ, ହଁ ଯେତେ ପିଉଛୁ ପି, ତୋର କେଉଁ ପଇସାର ଅଭାବ ଅଛି କି? ତେଣୁ ଏହିପରି ଭାବରେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନକୁ ମଧ୍ୟ ତାର ମିତ୍ରମାନେ ଉତ୍ସାହିତ କରୁଥିଲେ। ହଁ ପାଣ୍ଡବ ସେ କେତେ ଜଣ କି? 5 ଜଣ। ତୁମେ 100 ଭାଇ ଅଛ, ତୁମ ସହିତ ଆମେ ବି ଅଛୁ, ଆମର ସୈନ୍ୟ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟ ଅଧିକ ଅଛି, ତେଣୁ ଆମେ ସେମାନଙ୍କୁ ନିପାତ କରିଦେବା। ଏଭଳି ଦୁଷ୍ଟ ବୁଦ୍ଧି ବତେଇବା ପାଇଁ ଅନେକ ରାଜା ଥିଲେ। ସେଇ ରାଜାମାନଙ୍କୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଅର୍ଜୁନ ଚାହିଁଲେ। ଏବମୁକ୍ତ୍ୱା ହୃଷିକେଶ ଗୁଡ଼ାକେଶେନ ଭାରତ। ତା ଭିତରେ ରହିଲା ଗୋଟିଏ କଥା ଯେ ସେ ତ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହିଁଲେ। ଏବମୁକ୍ତ୍ୱା ହୃଷିକେଶ ଗୁଡ଼ାକେଶେନ ଭାରତ ସେନୋର ଭୟ ମଧ୍ୟ ସ୍ଥାପୟିତ୍ୱା ରଥୋସ୍ତମଃ। ତେଣୁ ଅର୍ଜୁନ ଏପରି କହିବାରୁ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ତାଙ୍କର ରଥକୁ ନେଇ 2 ସୈନ୍ୟଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସେନୋର ଭୟ ମଧ୍ୟ ସ୍ଥାପୟିତ୍ୱା ରଥୋସ୍ତମଃ। ରଥୋତ୍ତମଃ ଉତ୍ତମ ରଥକୁ ସେ ନେଇକରି ସେଇ 2 ସୈନ୍ୟଙ୍କ ମଝିରେ ଅର୍ଜୁନଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଉତ୍ତମ ରଥକୁ ନେଇ 2 ସୈନ୍ୟଙ୍କ ମଝିରେ ସ୍ଥାପନ କଲେ। ଏଠି କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି ରଥକୁ ଉତ୍ତମ ରଥ ବୋଲି କୁହାଗଲା। କାହିଁକି? କାରଣ ସେ ରଥଟି ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ରଥ ତ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧରେ ନିୟୋଜିତ ହୋଇଥିଲେ। ଅନେକ ରାଜା ରଥରେ ସବୁ ଆସିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଅର୍ଜୁନଙ୍କ ରଥ ଥିଲା ଉତ୍ତମ ରଥ ବା ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ରଥ। କାରଣ ତାକୁ ଅଗ୍ନି ତାଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ, ଯାହା ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ଆଭରଣ ଯୁକ୍ତ ହୋଇଥିଲା, ଯାହାକି ଅତିଶୟ ତେଜମୟ ଥିଲା। ତେଣୁ ତାହା ଗୋଟିଏ ଉତ୍ତମ ରଥ। ତା ସହିତ ସେ ରଥର ଶୀର୍ଷରେ ବସିଥିଲେ ହନୁମାନ, ଯିଏ ହେଉଛନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ସେ ରଥର ନାଁ ଥିଲା କପିଧ୍ୱଜ। ଏବଂ ହନୁମାନ ଆପଣ ତ ଜାଣନ୍ତି ସେ ଯେଭଳି ବଳିଷ୍ଠ, ସେଭଳି ସଂଯମୀ, ସେଭଳି ଧର୍ମଜ୍ଞ, ସେଭଳି ବ୍ରହ୍ମଚାରୀ। ତେଣୁ ଏଭଳି ଯେଉଁ ମହାବୀର ହନୁମାନ, ଯିଏକି ସ୍ୱର୍ଣ୍ଣଲଙ୍କାକୁ ଧ୍ୱଂସ କରିଦେଇ ପାରିଥିଲେ ଏବଂ ଶ୍ରୀରାମଙ୍କୁ ଯଥେଷ୍ଟ ସହାୟତା କରିଥିଲେ, ସେଇ ହନୁମାନ ଆଜି ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧର ଏ ରଥରେ ଉପବେଶନ କରିଛନ୍ତି। ତା ସହିତ ସେ ରଥରେ ଅଛନ୍ତି ଶ୍ରେଷ୍ଠ ଧନୁର୍ଧାରୀ ଅର୍ଜୁନ, ଯାହାଙ୍କ ପାଖରେ ଅଛି ଦିବ୍ୟ ଧନୁ, ଗାଣ୍ଡିବ ଧନୁ। ସେ ଅଗ୍ନି ତାଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ଅକ୍ଷୟ ତୃଣୀର ଅଛି,
जहाँ तांको माँ पार्वती दान करथिले एवं तांको पाखरे पाशुपत अस्त्र अछि जहाँ भगवान शंकर तांको दान करथिले। ता सहित अनेक अस्त्र शस्त्र इंद्र मध्य तांको प्रदान करथिले दिव्य अस्त्र सब। तेणु से रथ मध्य उत्तम। ता सहित सर्वशेष बा सर्व मुख्य कथा है जोटी स्वयं भगवान रथ चालना करुछंती। तेणु से रथ केते दिव्य चिंता करंतु। एवं एहा सहित तांकर जो चारिटी अश्व अछंती तांको इंद्र 100 अश्व प्रदान करथिले। 100 श्वेत अश्व दिव्य श्वेत अश्व सब प्रदान करथिले। सेई ता मध्य श्रेष्ठ चारिटी अश्व को से आनी थिले एई रथरे जोचिबा पाई। कारण से अश्व माने एते दिव्य जे से माने सहजरे क्लांत हुअन्ति नाही, सहजरे तृषार्त हुअन्ति नाही, क्षुधार्त हुअन्ति नाही, बा तांकर कौनसी भय भी न थाए। से माने सबुठी अग्रसर हे माडी जिवे। तेणु ए भली जो रथ से दिव्य रथ बा उत्तम रथ बोली कहागला। स्थापयित्वा रथोत्तमम संजय कहिले जे एई रथर उत्तम रथ को से नेहिडी स्थापन कले। तापर कथा होची एवं उक्त्वा हृषिकेश। हृषिकेश शब्द टी बुझांतु। एवं एवं उक्त्वा हृषिकेश गुड़ाकेशेन भारत। गुड़ाकेश हृषिकेश हले भगवान निजे श्रीकृष्ण एवं गुड़ाकेश होचंदी अर्जुन। गुड़ाकेशर दुईटी शब्द अर्थ अछि। गुड़ाकेश अर्थ जार केश गुड़िक गुड़े गुड़े हो जाइए अर्थ कुंचित केश। तांको केश गुड़िक कुंचु कुंचिया केश। अर्जुन अतिशय सुंदर पुरुष थिले एवं तांको केश मध्य सुंदर थिला। ये गोटे वर्णना। आउ गोटे कह जाए गुड़ाकेश रथ जी होचंदी निद्राजयी। अर्जुन एपरी भाव से श्रेष्ठ वीर श्रेष्ठ धनुर्धर से निद्रा तांको आयत्तरे थाए। निद्रा आयत्तरे से नुहंती केतेबेले क्लांत ही से सोई पड़ती ना। से इच्छा कले शोइबे किंतु तांको निद्रा केबे हेले आकर्षण करिवो नाही। आमे साधारण लोक आमे टिके कोन काम करदबा आमको क्लांति लागि आमे सोई पड़िबा। राति 10टा हेगला आमको निद मारला आमे सोई पड़ुचे। किंतु अर्जुन को से भली भाव रे निद्रा आकर्षण करि पारे नाही। सेति तांकर गोटे ना होची गुड़ाकेश। तेणु से जने श्रेष्ठ संयमी पुरुष बोली एठी वर्णना करागला। तेणु एभली जने श्रेष्ठ संयमी पुरुष जी होचंदी हृषिकेश अर्थ इंद्रिय विजयी। तेणु जे निद्रा विजयी इंद्रिय विजय को कहिले हे श्रीकृष्ण मोर रथ को नहीं मझिरे स्थापन कर। तेणु एठी भक्त एवं भगवान उभय होचंदी महान। से उभय होचंदी संयमर प्रतीक। उभय होचंदी ज्ञान वैराग्य एवं धर्मर प्रतीक। तेणु एमाने जो रथरे उपवेशन कर से रथ रथोत्तम नुहे कि। तेणु से नहीं से रथ को नहीं स्थापन कले। एवं कोठी नहीं स्थापन कले ना भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेशांच महीक्षिता। तेणु भीष्म द्रोण प्रभृति वीर माने उपस्थित होइथिबा जागारे नहीं पहुँचई देले। उवाच पार्थ पर्श्येतान समवेतान कुरुनीति। एवं यही कौरव माने जोठे समवेत होइथिले सेई जगारे रथ को रखी अर्जुन कहले एइटी सब कौरव मानंकु देख। ताहेले अर्जुन तो कहि नथिले मते समस्त देखै दिया बोली। किंतु श्रीकृष्ण तांको सब देखै देले। श्रीकृष्ण सारथी हिसाब से काम थिला रथ को नहीं ठीक जगह थोई देवा। रथ रखीदे कि से देखईदे कहीं ना भगवान श्रीकृष्णंकर मुख्य उद्देश्य थिला अधर्म को विनाश करी धर्म को स्थापन करिया। तेणु धर्म संस्थापनार्थाय संभवामि जुगे जुगे। तेणु से आसीचंती कौन पी ना धर्म को स्थापन करी। कौरव मानंकर जेतेबेले अधर्मर मान पूरीगला भगवान आउ संभाली पारले नहीं। से तांको विनाश करिबा पाई उद्यम करुचंती। तेणु अर्जुन को से बसैचंती निजे रथ बाही नौचंती एवं अर्जुन को देखै दउचंती। देख अर्जुन एई कौरव माने जो माने तुमको प्रति मुहूर्त रे
असम्मान करिसंती, अपमानित करिसंती एवं तुमको विनाश करिया पई प्राणपणे उद्यम करिसंती। किंतु तुमको रक्षा करिछि किए? हे धर्म रक्षा करिछि। सेई धर्म बलरे तुमे एठी धर्म युद्ध कर एवं एई पापी अधर्मी माननकु विनाश कर। आपण तो जानिचंदी जेतेबेले शंख शब्द बाजिछि सांगे सांगे अर्जुन तांको गांडीव धनुकु धरिचंदी। गांडीव संस्त्रते हस्ता, तेणु से गांडीव धनुकु आग हाथ में धरी देइछन। तापरे से जाउचंदी देखिया पई एवं युद्ध करिया पई तांको मनरे जो इच्छा अछि ताकू आउ टिके तीव्र करि देवा पई भगवान श्रीकृष्ण तांको सब देखै देले। एई कौरव माननकु देख, एई माननक आगरे तुमर पत्नी द्रौपदी विवसिना हेइथिले। एमाने सब नीरव द्रष्टा हेइथिले। भीष्म, द्रोण, कर्ण, शल्य समस्ते सब वीर माने एठी सब उपस्थित थिले भी से एई भली भावरे नीरव द्रष्टा हेइथिले। तेणु सेमानकु सब देख। ताहेले एठी दुर्योधन, दुःशासन जेते सब दुष्ट चरित्र सब थिले समस्ती से देखै देउछन। तेणु भगवानकर अर्जुन को देखैबार उद्देश्य होची तांको टिके उत्तेजित करिबा जे तुमे युद्ध पाई वर्तमान प्रस्तुत हो जाओ, एमानको विनाश करिया पाई उठी आस। ताहेले ता परवर्ती पर्याय कौन हम आमे परवर्ती श्लोक आवृत्ति करिबा, ताको बुझिबा। आउ आजी पाई आजिर आमर कार्यक्रम एठी सारिबा। ताहेले भगवान समस्तंगर मंगल करंतु एई चिंता करी आमे कौन कहिबा। ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। हरि ओम शांति शांति शांति।